हमनी के अक्सर अपना खान पान में प्रोटीन, कैल्शियम अवूरी आयरन के बात करेनी, लेकिन विटामिन B12 के बारे में शायदे बात करेनी। आंकड़ा बतावत बा कि लगभग 47% भारतीय विटामिन B12 के कमी से पीड़ित बाड़े। कई हमनी के आबादी के लगभग आधा ना हा। त आई आज विटामिन B12 के कमी के बात कइल जाए। विटामिन B12 पानी में घुलनशील विटामिन कुछ खाद्य पदार्थ में प्राकृतिक रूप से मौजूद होखेला अवूरी कुछ खाद्य पदार्थ में मिलावल जाला। यहाँ तक कि कबों को डॉक्टर आहार के पूरक के रूप में चाहे इंजेक्शन के रूप में भी लिखेले, जब एकर मात्रा बहुत कम होखेला। विटामिन B12 इतना जरूरी काहे बा? विटामिन B12 के जरूरत लाल रक्त कोशिका के विकास, तंत्रिका तंत्र के सही कामकाज अवूरी दिमाग के कामकाज खाती भी होखेला। विटामिन B12 के कमी के कारण का बा? पर्याप्त आहार के सेवन ना होखे, ग्लाइकोप्रोटीन के कमी जवन विटामिन B12 के शरीर में सोख ना देवे, हेपाटिक भंडार खत्म हो गए, नाइट्रस ऑक्साइड के संपर्क, विटामिन B12 के कमी के लक्षण। अगर आपके विटामिन B12 के कमी बा त पहले एनीमिया के लक्षण जैसे थकान अवूरी चेहरा के पियर रंग के सामना करे के पड़ सकता। बाद के दौर में पीलिया अवूरी लक्षण में शामिल बा जीभ में सूजन, पेरिफेरल नर्वस सिस्टम में नुकसान होखे, दस्त होखे, माथा में दर्द होखे, आम न्यूरोलॉजी से जुड़ल मानसिक विकार। विटामिन B12 के कमी से अवूरी समस्या हो सकेला जैसे कि एनीमिया के चलते दिल के फेल होखल, गंभीर न्यूरोलॉजिकल समस्या होखेला, गैस्ट्रिक कैंसर के खतरा बा, टाइप 1 डायबिटीज होखे के खतरा, रूमेटोइड आर्थराइटिस। विटामिन B12 के कमी के इलाज अवधि अवूरी रास्ता पूरा तरीका से बीमारी के कारण पर निर्भर करेला। जैसे आहार में कमी के स्थिति में विटामिन B12 के मौखिक पूरक के सलाह दिहल जाला। पर्निशियस एनीमिया और गैस्ट्रिक बाईपास सर्जरी। विटामिन B12 मरीज में विटामिन B12 के पूरक इंट्रामस्कुलर राउट के माध्यम से कइल जाला। हमार सिफारिश अपना शरीर में विटामिन B12 के स्तर के जानकारी राखी, अवूरी बहुत देर होखे से पहले अपना डॉक्टर से सलाह ली। याद राखी कि समय पर बढ़िया से पता चलला पर कवनो बीमारी के इलाज हमेशा आसान होला। हमनी के चैनल के लाइक आ सब्सक्राइब जरूर करी।